तो हेलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग केमती अच्छा आपने जय जगन्नाथ आई होप आपने समस्ते बहुत भले थे। तो जगन्नाथ ना नहीं यही ब्लॉगटा आम आज स्टार्ट करवा। तो मु वॉइस तो देती पर वॉइस एत स्लो था कि किसी भी शुभु नाला। तो पर मत फेर वॉइस ओवर करने को पड़ा। देखु आज आमर माछ आसी तो माछ तरकारी हम। तो मुझे चाहूँगी जो मैंने मो चैनल नुआ अच्छा जानी ना एपर्यंत कि मोर आउ गोटे चैनल अच्छी आउ से हूँ कुकिंग चैनल से सब रेसिपी को पूरा डिटेल रे दौची हेले एटा मोर जेहेतु ब्लॉग चैनल तो मुझे टिके आपको देखई दूची। तो जो मैंने कुकिंग रे इंटरेस्ट रखती से माने मोर से चैनल को देखिपारे और जो मैंने न रखती से माने भी देखिपारे कहीं खाଇବା तो समस्त भी दरकार आउ मुझे भी ब्लॉग भी छाड़े जो जिते मु बाहर को कड़े बुलवा जाए तो से चैनल रे मु ब्लॉग भी छाड़े। तो से चैनल ना हूँ मोर दीप्ति किचन आउटा मोर हिंदी रे आईटा जेहेतु मु ओडिया एटा को मुझे ओडिया रे करी। तो आप मैंने चाहतु मोर से चैनल को विजिट करूँ आउ चैनल को सब्सक्राइब करूँ। आपको जब वीडियो पसंद आसूँ तो वीडियो को लाइक करूँ आउ फ्रेंड्स रिलेटिव्स मान संगे शेयर भी करूँ। आउ ए चैनल को भी मोर आपण मैंने जो मैंने नुआ अच्छा जो मैंने मोर ये चैनल को एपर्यंत आसी नथिले विजिट करि नथिले से माने भी ये चैनल को मोर सब्सक्राइब करनियंतु। तले जो बेल बटन अच्छी ताको भी क्लिक कर दियंतु ताकि मोर जो भी नुआ वीडियो जीव आपण मान पाखे से नोटिफिकेशन पहुँच। तो चलते आम ब्लॉग को कंटिन्यू करवा। तो बाहर किसी लोक आसी जाते जो मु कबाट को आउजे देती कहीं भल लगे कि बाहर लोक सामने एमती कैमेरा रखिकी किसी भी माने शूटिंग करने को कहीं सब लोक बुझीपारे आउ से देखु या भितर मोर माछ भी सब फ्राए हो जाए मुझे आलू को भी फ्राए करके रखिदी। तो आपको जदि मोर ब्लॉग पसंद आसूची या फिर ये ब्लॉग रे किसी भी आपण मानकर मन पसंद होनी किसी भी मत जनइया को चाहते तो प्लीज़ आपण मैंने मत कमेंट निश्चय जनातु मुझे सब को आपठू शुणला मुझे सब चेष्टा करी जदि किसी कमी थी ताको पूरा करने को जो जिनस आपको पसंद नुह से सब न करने। तो भात एबे हो गला तो मुझे जाऊँगी भात गाड़ी देवाई आमर उषुना भात तो आम सब खाऊ। तो मो उषुना भात बसई भात हो गला। तो एबे तरकारी भी मसला मसली मु रेडी करी पानी देदेली बस माछ पकईदेवी तार आमर हो माछ तरकारी आप देखते माछ सब भजा होकर थुआई ओ तरकारी पूरा मस्त होती। तो आपन जदि माछ तरकारी भी देखा चाहते तो मो चैनल को दीप्ति किचन चैनल को जातु आठी आपने देखते। ता परदिन सकाळू मु फेर थरे माने आउ से दिन जाकर मुझे किसी भी शूटिंग कर पारिनी। तो दिन जाक शूटिंग करने भी भारी कष्ट जुआड़े जुआड़े जाओ सब आड़े कैमेरा धरिकी तो जाई हुए से कौन कली तापर दिन नेक्स्ट डे शूटिंग कर देखु पाग एकदम से मेघुआ करथिला पूरा मेघुआ कर देथिला पूरा छाई छाई होकर घर झापसा झापसा अंधार पूरा लगुला किंतु पागटा बहुत भल लगुला। मुझे आसी जाइए मोर डाइनिंग टेबल उपर बहुत किसी सब रखी दिखती सका सका जी जहाँ व्यवहार करती जहाँ हाथ में जहाँ पड़ा सब डाइनिंग टेबल उपर थोई दिखती आउ समस्त गलापर मु फेर मोर आरंभ करे से सब नहीं सजाड़ी थोकरी पोछापोछि करदिए।
ଓ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଉଛି ଏଠି ମାଙ୍କଡ଼ ଆମର ନା ପ୍ରବଳ ମାଙ୍କଡ଼। ବାହାରେ ଆସି କୌଣସି ଜିନିଷ ସୁଟିଂ କରିବା ପୂର୍ବରୁ ମୋତେ ବହୁତ ଭୟ ଲାଗେ, କାଳେ କେଉଁ ମାଙ୍କଡ଼ ଆସିକି ଥିବ କି ପଛପଟେ। ଆଉ ପାତି ମାଙ୍କଡ଼ ତ ରହିଲେ ମୋତେ ବହୁତ ଭୟ ଲାଗେ। ମୁଁ ମୋ ଡାଇନିଂ ଟେବୁଲ୍ ତ ପୋଛାପୋଛି କରିଦେଇଥିଲି, ତ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇ ନଥିଲି, ତ ଆଉ ଗୋଟେ ଛୋଟ କ୍ଲିପ୍ ନେଇକି ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ସେୟାର କରିଦେଉଛି। ତ ମୁଁ ସକାଳୁ ଡାଇନିଂ ଟେବୁଲ୍ ତ ସଫା କରିଦେଲି ଦେଖିଲେ। ତ ମୁଁ ଆସିଗଲି ଫେରେ ନେକ୍ସଟ ଡେର ଲଞ୍ଚ ପ୍ରିପେୟାର କରିବା ପାଇଁ। ଆଉ ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଟିକେ ଗ୍ୟାସ୍ ଫ୍ୟାସ୍ ପୋଛାପୋଛି କରିଦେଉଛି, କାହିଁକିନା ଏକଦମ ସେ ଅସନା ଅସନା ହେଇକି ରହିଥିଲେ ବି ଭଲ ଲାଗିବନି କରିବାକୁ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଟିକେ ଆଗ ଓଦା କନାରେ ପୋଛିଛି, ଟିକେ ଭିମ୍ ଲିକ୍ୱିଡ଼ ନେଇକରି ମୁଁ ଓଦା କନାରେ ପୋଛିଦିଏ। ତାପରେ ମୁଁ ଏମିତି ଶୁଖିଲା କନାରେ ଫେରେ ପୋଛେ, ତାକି ପୁରା ପରିଷ୍କାର ଲାଗିବ। ଆପଣ ଓଦା କନାରେ ପୋଛିଲା ପରେ ଶୁଖିଲା କନାରେ ପୋଛିବେ, ଦେଖିବେ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା କ୍ଲିନ୍, ଏକଦମ ସେ ପୁରା ସଫା ହେଇଯିବ। ଆପଣଙ୍କୁ ବିଲକୁଲ ବି ମାନେ ଆଉ କିଛି ମାନେ ଅଲଗା ଲିକ୍ୱିଡ଼ ଆଣିକିରି ସଫା କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ସେମିତି କିଛି ଦରକାର ହେବନି। ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି ଯେ ମୁଁ ଡାଲି ବସାଇବାକୁ ଯାଉଛି। ଆଉ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଇଣ୍ଡକ୍ସନରେ ଡାଲି କରେ, ମୁଁ ଯେଉଁ କ'ଣ ତ ବଡ଼ ବେଲାଟେ ମୋ ପାଖରେ ଅଛି, ମୁଁ ତା ଦେହରେ କରିନିଏ। ତ ମୁଁ ଏଠି 2 ପ୍ରକାର ଡାଲି ୟୁଜ୍ କରିବି, ମିଶାଇକିରି ଡାଲି କରିବି, ହରଡ଼ ଡାଲି ଆଉ ମୁଗ ଡାଲି। ସବୁବେଳେ ହରଡ଼ ଡାଲି କରେ, ବେଳେବେଳେ ହରଡ଼ ଡାଲି ମୁଗ ଡାଲି ଦୁଇଟାକ ମିଶାଇକିରି କରେ। ମୁଁ ଏବେ ଡାଲିକି ଧୋଇକିରି ପାଣିରେ ପକାଇ ଦେଉଛି, ପାଣି ବି ଗରମ ହେଇଗଲାଣି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣମାନେ ସବୁ କେମିତି କ'ଣ କରୁଛନ୍ତି ମୋତେ କମେଣ୍ଟ ଦ୍ୱାରା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଜଣାନ୍ତୁ। ଆଉ ଏତେ ଗରମରେ ଆପଣମାନେ କେମିତି ସବୁ ମ୍ୟାନେଜ୍ କରୁଛନ୍ତି ମୋତେ ସେ ବିଷୟରେ ବି ଜଣାନ୍ତୁ। ମୁଁ ଡାଲି ବସାଇଲା ବେଳେ ଡାଲିରେ ଲୁଣ ହଳଦୀ ତ ସାଧାରଣ ଜିନିଷ ସମସ୍ତେ ବସାନ୍ତି, ମୁଁ ଜଷ୍ଟ ଟିକେ ତା ଦେହରେ ତେଲ ପକାଇ ଦିଏ। ତେଲ ପକାଇବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୁଏ ନା, କୁହନ୍ତି ତ ଏକ ତ ଉତୁରିବନି, ଆଉ ସେକେଣ୍ଡ ଜିନିଷ କ'ଣ ଜାଣିଛନ୍ତି ନା, ଯେଉଁ ଡାଲିଟା ଯେଉଁ ଲାଗିଯାଇନଥାଏ କି ଚାରିକରେ ଆମେ ମାଜିଲା ବେଳେ ଟିକେ ନାକୁ ହାର୍ଡ଼ ଲାଗେ, ତ ସେଇଟା ହେବନି। ତେଲ ଟିକେ ପକାଇଦେବେ ନା, ପୁରା ଆରାମସେ ଛାଡ଼ିଯିବ ମାଜିଲା ବେଳେ। ତ ଏବେ ମୁଁ ଯାଉଛି ଲଞ୍ଚ ପ୍ରିପେୟାର କରିବାକୁ। ତ କଟାକଟି ମୋର ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲାଣି। ତ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ମୁଁ କଟାକଟି କରିଦେଇକିରି ଲଞ୍ଚ ରେଡ଼ି କରିଦେବି। ମୁଁ ଭାବୁଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋ ବ୍ଲଗ୍ ଭଲ ଲାଗୁଥିବ, ମୁଁ ଭାବିକିରି ହିଁ ତ କରୁଛି ନା। ମାନେ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ମୋର ବ୍ଲଗ୍ ଭଲ ଲାଗୁନି ୟା ଫିର୍ ଲାଗୁଛି, ଯଦି ବି ଯାହା ବି ଲାଗୁଛି ଆପଣମାନେ ମୋତେ କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଜଣାନ୍ତୁ। ଆଉ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ କମେଣ୍ଟ ପଢ଼ିବାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ, ଆଉ ଲାଇକ୍ ବି ଦେଖିବାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। କାରଣ ଲାଇକ୍ ଆଉ କମେଣ୍ଟ ଆସିଲେ ନା ଗୋଟେ ଅଲଗା ଟାଇପ୍ର ମାନେ କ'ଣ କହିଲେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗେ। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ଭିଡ଼ିଓ ପସନ୍ଦ ଆସୁଛି ତ ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟ ନିଶ୍ଚିନ୍ତ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।